अब बेरा हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। 470 करोड़ के आईजीएसटी धोखाधड़ी के होइस खुलासा। डीजीजीआई के छत्तीसगढ़ सहित देश भर म पड़िस छापा। गोबरा नवापारा ले 3 करोड़ के मोबाइल के होइस निर्यात। आरएसएस कार्यकर्ता हत्या मामला म एसआईटी के होइस गठन। आरोपी मन के संबंध म सूचना देहे वाला ला 5000 इनाम के करे गइस घोषणा। जांजगीर चांपा म एक गौठान के भीतर नौ गाय के मौत के मामला आए हे आगू। कोतवाली थाना क्षेत्र के ग्राम खोखरा के हे मामला। सुकमा फोर्स ह एक बार फेर नक्सली मन के नापाक मंसूबा ला कर दे हे नाकाम। जवान मन ला निशाना बनाए बर नक्सली मन द्वारा 20 किलो के लगाए गए रहिस आईईडी, जेला जवान मन कर दे हे निष्क्रिय। सीएम भूपेश बघेल हे दिल्ली के दौरा म। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ले करिस सौजन्य मुलाकात। उपराष्ट्रपति ल छत्तीसगढ़ के कोसा ले बने साल अउ बेलमेटल के करिस नंदी भेंट। उपराष्ट्रपति करिस सुराजी गांव योजना के तारीफ। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव नेत्रदान करे के करे हे घोषणा। कहिस के नेत्रदान करके ओह सुकून अउ संतोष के करत हे अनुभव। मृत्यु के बाद अगर हमर शरीर ककरो काम आही त एह संतोष के बात आय। मुख्यमंत्री भूपेश बघेल दिल्ली म केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री हरदीप पुरी ले करिस मुलाकात। केंद्रीय मंत्री ले रायपुर ला एविएशन हब बनाए बर करे हे आग्रह। केंद्रीय मंत्री ह हर संभव मदद के दिए हे आश्वासन। देश मंदी ले जूझत हे, फेर छत्तीसगढ़ म रियल एस्टेट म होत हे जम के निवेश। जमीन के कलेक्टर गाइडलाइन कम करे के बाद ले अब तक 27,000 ले जादा के होए हे रजिस्ट्री। गिधौरी थाना क्षेत्र के ग्राम नरधा ले 100 रुपया के नकली नोट के तस्करी मामला म पुलिस ह एक व्यक्ति ला करे हे गिरफ्तार। नकली नोट खपाए वाला आरोपी के नाव रूपेंद्र साहू। रायपुर लोकसभा बीजेपी सांसद सुनील सोनी के चेतावनी, अक्टूबर तक धमतरी फोरलेन शुरू नइ होही त इहां होए वाले हर एक्सीडेंट म मैं खुद अफसर मन के खिलाफ लिखवाहूं एफआईआर। ई-टेंडरिंग घोटाला आघू आए के बाद भूपेश सरकार करिस बड़का फैसला। सरकार द्वारा मैनुअल टेंडरिंग के सीमा 5 लाख ले बढ़ा के करे गइस 20 लाख। जम्मो नगर निगम, पंचायत अउ परिषद ला भेजे गइस निर्देश। जन्म प्रमाण पत्र मामला म गिरफ्तार पूर्व विधायक अमित जोगी के सेहत म आइस सुधार। बीमारी के कारण अमित अदालत म नइ हो पाए रहिस पेश। अब 16 सितंबर के होही सुनवाई। अस्पताल प्रबंधन कति ले मेडिकल बुलेटिन करे गइस जारी। कांग्रेस विधायक मन के लगातार आत बयान ल लेके बोलिस भाजपा प्रवक्ता सच्चिदानंद। कांग्रेस हा संस्कारहीनता के हे परिचायक, कांग्रेस के राजनीति म आवत हे गिरावट। प्रदेश के सरकारी स्कूल म अब तिमाही अउ छमाही परीक्षा म लगिस रोक। शिक्षण संचालनालय ले आइस आदेश, राज्य स्तर म होही परीक्षा के संचालन, जल्दी होही शेड्यूल जारी। बेमेतरा म मंत्री रविंद्र चौबे विभागीय अधिकारी मन के लिहिस समीक्षा बैठक। अपन काम म लापरवाही करे वाले कर्मचारी मन के खिलाफ दिहिस कड़ा कार्रवाई के निर्देश। दू शिक्षक सहित चार ल करिस निलंबित। केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी ला लेके फेसबुक म पोस्ट करे वाले कर्मचारी के निलंबन ला हाईकोर्ट लगाइस रोक। फेसबुक म विचार रखे ला हाईकोर्ट नइ मानिस सरकार के खिलाफ टिप्पणी। अभिव्यक्ति के स्वतंत्रता मानत हुए निलंबन म लगाइस रोक। मुंगेली दौरा म पहुंचे मंत्री टीएस सिंहदेव ट्रैफिक नियम के दायरा म फंसिस। मंत्री कहिस, अगर मैं नियम के उल्लंघन करे हंव, त नियम के अनुसार जमा करहूं चालान। बेमेतरा म गणेश विसर्जन करे गए मां बेटी नदिया के तेज बहाव म बोहाइस। मां के होइस मौत, गंभीर हालत म बेटी ल बचा के अस्पताल म करे गइस भर्ती। बालोद जिला म मुखबिर के सूचना म गुंडरदेही पुलिस महाराष्ट्र ले जावत 30 पशु अउ ट्रक ल करिस जब्त, संगे संग पांच आरोपी ल घलो करिस गिरफ्तार। मुंगेली दौरा म बिना हेलमेट पहिने बाइक के सवारी किए जाए ला लेके उठे सवाल के बीच मंत्री टीएस सिंहदेव मानिस अपन गलती। स्थानीय कांग्रेस कार्यकर्ता ला भेज के यातायात थाना म जमा कराइस चालान। बिहाव के झांसा देके युवती ले दुष्कर्म करइया आरोपी चढ़िस पुलिस के हत्थे। आरोपी ला पुलिस गिरफ्तार करके भेजिस जेल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।